ये भाई, एक भाई करमू और एक भाई धर्मू। ये भाई धर्मू तो भाई अपणा लाग्या रे धर्मां नै पाड़ण, हाँ, कित्ते भी ना छोड़े। अर भाई कोई काम करे ना, अर अच्छा खावै पीवै, अर करमू अपणा काम करे भाई, कर्म करे अपणा। इब भाई दोनों भाई थे, छोटा अर बड्डा। इब धर्मू कहण लाग्या, भाई, बोले, हाँ। बोले, देखे मेरे यार दोस्त जां हैं गंगा जी हरिद्वार नहाण। अर बोला, भाई, मैं भी जाऊंगा। बोला, भई खूब बढ़िया, जाणा चाहिए। अर उसनै अपणी बीरबानी तै भी करमू नै न्यू कह राखी, देखे ओ मेरा भाई सै, अर इसकी सेवा में कमी नहीं आ जा, अर इसके बाळकां की सेवा में कमी नहीं आ जा, अर इन तै कोई काम न्यू नहीं कहणी है तभी, कदे न्यू आंगली ठा जा। ये बात नहीं होणी चाहिए, कती नहीं ओटूंगा, काट के दाब दूंगा, जा इसी बात आएगी तो। इब उन्नै बोला, भाई खूब जाइए, अपणे भाई तै बोला, अर रपिये घाल दिए गोज में, अर अपणी घरआळी तै कह दी, देखे मेरे भाई तै चूरमा बणा दिए अर हलवा बणा दिए, आड़े खा लेगा, चूरमे नै ले जाएगा, अर यार दोस्त जाएंगे अर उनकी गेल्यां घूम फिर आवैगा मेरा भाई, अर खूब मौज मस्ती तै। ये भाई चल्या गया, न्यू बोला, जाती हाण बोला, भाई, तेरे तै भी किमे ल्याऊं उड़े तै? न्यू बोला, भाई, यो लोटा ले जा, अर इस लोटे में गंगा जल ले आइए मेरे ताईं तै। बोला, ठीक है भाई। ये धर्मू पहुंच गया भाई। धर्मू नै अपणा धर्म पाड़णे थे, घूमणा फिरणा था, ऐश करणी थी। यार दोस्तां गेल्यां मौज मस्ती, अच्छे रपिये मिल गए, गया घूमण। अर जब भाई घूम घाम के अर नहा धो के चाल पड़े, लोटा भर के धर दिया, पर वो धींगा मस्तियां मारै भाई, वो तो धर्मू भाई अगले नै तो किमे ध्यान ना करया, लोटा गया उड़े भूल। अर इब घर नै आ गया, घर नै आए पाछै बोल्या, रास्ते में बोल्या, ओ रे भाई, मैं तो लोटा भूल आया। बोला, बे कोई बात ना, के लोटा ए तो था। इब घरां पहुंच गया करमू, बोल्या, आ गया भाई? बोल्या, आ गया भाई। बोल्या, भाई कोई तकलीफ दिक्कत तो नहीं होई? न्यू बोल्या, ना भाई, तेरे बड्डे भाई के होते हुए किमे दिक्कत तकलीफ होया करै? और भाई, पर एक बात होगी। बोल्या, के? बोल्या, वो तन्नै जल मंगाया था ना, वो तो मैं भूल आया। बोल्या, बे भूल आया, कोई बात ना, फेर चल्या जाइए अर ले आइए तू लोटे नै, फेर भर ल्याइए गंगा जल। ये भाई की गोज में फेर रपिया घाल दिया, भाई फेर खंदा दिया। ये भाई गया तो वो सत का होगा मानियो, लोटा उड़े की उड़े धरया, गंगा जल का भरया भराया। ना पब्लिक इतनी घूमै सै हरिद्वार में, भाई गंगा किनारे, अक लोटा कड़ै पावै। पर लोटा उड़े धरया, जड़ै धर राख्या था भाई नै भर के। इब लोटे नै ठाण लाग गया, तो आवाज आगी। न्यू बोल्या, भाई सुणिए। बोल्या, हाँ। बोल्या, लोटे नै आड़े धर दे। बोल्या, के बात भाई, म्हारा लोटा मैं आड़े भूल गया था परसों, अर भाई मैं तो दोबारा आया हूँ, अर लोटा म्हारा है। अर बोल्या, भाई, न्यू किस तरियां? बोल्या, भाई, बात या है, लोटा बेशक थारा है, पर यो है भाई तेरे भाई का। बोल्या, मेरे भाई का? फेर मैं अपणे भाई का कोन्या। बोल्या, तू कौण है इसा, तू लोटे पे वो दाब दे रहा? बोल्या, मैं हूँ करम, तेरे भाई का करम हूँ मैं। अर यो लोटा न्यू ए धरया, मैं इसकी रुखाळ में बैठ्या हूँ। जा मैं इसकी रुखाळ नहीं करता, जा पब्लिक दिखै तन्नै? बोल्या, हाँ। बोल्या, आड़ै के सुई गेर के देख ले, दिखावां तन्नै दिख जा तो थोड़ी देर पाछै। अर यो लोटा क्यूँ धरया है? मैं इसकी हिफाजत में बैठ्या हूँ, इसकी रुखाळ में बैठ्या हूँ, अर मैं हूँ तेरे भाई का करम। तो बोल्या, बे मेरा करम? बोल्या, बे तेरा करम तू अपणा ढूंढ ले, मैं तो तेरे भाई का करम हूँ। बोल्या, अच्छा। बोल्या, भाई मेरा करम कित पावैगा? न्यू बोल्या, भाई तन्नै किमे करम करया है? बोल्या, हैं? करम के मैं करण लाग रह्या रे? उठूं अर मेहनत करूं अर भाई, खाऊं पीऊं अर सोऊं अर ये सारे काम करूं, हांडूं फिरूं, यो काम कोन्या? बोल्या, भाई यो काम ना होता। बोल्या, अपणा करम कर। इब तेरा भाई है, करम कर रह्या है, तो मैं उसका करम हूँ भाई। ये भाई अगले का बात ध्यान में आएगी। घरां आ गया, न्यू बोल्या, यो ले भाई तेरा गंगा जल। अर भाई मेरी तेरी राम राम भाई करमू। बोल्या, के बात धर्मू? बोल्या, ना भाई, तू अर मैं न्यारे होवांगे। बोल्या, न्यारे होवांगे? किसने के कह दी भाई तेरे तै? तेरी भाभी ने किमे कह दी? बोल्या, ना। बोल्या, और किसे ने किमे कह दी? बोल्या, ना। बोल्या, तेरे भतीजे भतीजे ने किमे कह दी? बोल्या, ना। फिर बोल्या, तेरे बालक किमे कह हैं? बोल्या, ना। बोल्या, फिर क्यां तै न्यारा होगा? तन्नै कोई सामान ना मिल्या? बोल्या, भाई मिल्या। बोल्या, कोई चीज ना मिली हो? बोल्या, ना भाई मिली। बोल्या, भाई सेवा में कमी रह गई हो? बोल्या, ना, मौज मौज। बोल्या, क्यां की कमी छोड़ी हो? बोल्या, ना भाई कती नहीं। बोल्या, फेर क्यों हो न्यारा? बोल्या, भाई होऊंगा, मेरी मर्जी। उन सोची, यार बुद्धि नादान है, पर के न के न किमे न किमे तो कही है। बोल्या, भाई तू एक काम कर जा, तू हो न्यारा एक ओड़ नै जा, अपना चार कासण धर दो ये, और भाई, खा अपना एक ओड़ नै, रह न्यारा। बोल्या, न्यू नहीं भाई। बोल्या, और? बोल्या, मैं तेरा घर छोड़ के जाऊंगा। बोल्या, जा तो भाज आड़े तै, घर छोड़ के जागा। बोल्या, न्यू ना जा। बोल्या, और? बोल्या, अपने बालकां नै भी लेके जाऊंगा। बोल्या, बालकां के नहीं लखा देगा, बालक रहेंगे मेरे धोरै, तू एकला कित तै जा, तन्नै न्यारा रहणा है तै, म्हारी गेल्यां नहीं रहणा तै जा कित तै। न्यू बोल्या, न्यू ना जा भाई, पंचायत कर लो। पंचायत कर ली। न्यू बोल्या, भाई एक बात बताओ, यो मेरे बालकां नै ना जाण देता, या बहू इसकी है कि मेरी? बोल्या, भाई तेरी है। तो बोल्या, भाई इसकी के दाब भाई, मैं अपणी नै गैल ले जा, चाहे मैं भूखी मारूं, चाहे मैं भूखा मरूं, चाहे छकाऊं, चाहे किमे करूं, भाई मेरी मर्जी, मैं तो अपणी नै गैल लेके जाऊंगा। पंचायत बोली, भाई बात सही कहा है भाई करमू, ले जाण दे इन्हें। ये भाई ले गया वो और चले गए। ये गोज में कुछ नहीं, बाहर खाली कख। ये भाई लेके नै पहुंच गया किते एक गामड़े में, शहर से में पहुंच गया। गामड़े हमारे गड़े शहर सा छोटा हा, पहुंचा, देख्या भाई कोई काम धंधा मिल गया। यार भूखे मरां हां, गोज में किमे नी, बालक भी भूखे हैं और भाई खुद भी भूखा। ये पहुंच गया एक बाणिया की दुकान पर, बोल्या, सेठ जी किमे काम दे दो। बोल्या, भाई काम, के काम कर सके है तू? बोल्या, सेठ जी आपका कोई भी काम हो, मैं वो कर सकूँ हूँ। बोल्या, भाई किमे पढ़्या लिख्या भी है? बोल्या, हाँ सेठ जी, पढ़्या लिख्या भी हूँ। तो बोल्या, भाई मेरे आड़ै है लिखण पढ़णिया की कमी, और यो मेरा काम सै, और भाई जितनी बोरी जा ये गल्ले की, दाणे की, वह लिखता रहिए, जितनी आवै वह लिखता रहिए, और भाई यो तेरा काम है लिखा पढ़ी का। बोल्या, ठीक है सेठ जी। बोल्या, भाई के लेगा? न्यू बोल्या, सेठ जी, जो दोगे वो मैं ले लूँगा। बोल्या, ठीक सै भाई। बोल्या, भाई ये, बोल्या, सेठ जी, मेरी गेल्यां बालक भी हैं। बोल्या, भाई बालक भी हैं तो एक काम कर, अड़ूत उड़ै चल्या जा, और आड़े तै वो गली में फलाणी में, और मेरी उड़ै एक हवे वा सै, पुराणा घर मेरा, और उ में रहण लाग जाओ। इब सेठ के पुराणे घर में पहुंच गए। इब सेठ के पुराणे घर में रहण लाग गए। इब रहते रहते एक साल हो गया, काम करते करते आगे कनागत। भाई कनागत आगे, न्यू बोले, देखे बाबू का कनागत सै और कनागत काढांगे इबकै। बोले, अच्छा? बोले, हाँ। बोले, ठीक सै, तो मैं बाणिया के तै सामान लियाऊँ हूँ और फिर काढांगे। इब बाणिया के तै सामान लेण पहुंच गया, लेट लाट हो गया, वो बामण ना मिल्या। इब बामण तै कहण लागे, बोल्या, जी, बोल्या, भाई पहले न्योता दे, पहले न्योते दिए जा हैं। इब भाई बात या हो, एक साल लिकड़ गया, दूसरा साल फेर आया, फेर कनागत आगे, इब कै फेर लेट हो गया। पर न्यू बोल्या, इब कै तो बामण जिमाणा ए जिमाणा। इब बामण नै जिमावण चाहिए अर भाई चाल पड़्या बामण नै ढूंढण ताहीं। पहुंचते पहुंचते एक बामण आ गया, टकरा गया, कति बूढ़ा फूस, चाल्या नी जा। और भाई टकरा गया, बोल्या, राम राम दादा, राम राम। बोल्या, राम राम बेटा, के बात? बोल्या, दादा, आज मेरे बाबू का कनागत सै और मन्नै तो पंडित जी ना मिल्या, वो जिमाणा था पंडित जी। बोल्या, भाई मैं पंडित जी हूँ। तो बोल्या, दादा, चालां नै, जीम आओ नै। बोल्या, तो भाई एक काम कर, मैं तो बैठा के ले जाणा पड़ूंगा भाई, क्या न क्या, मैं चाल्या नहीं जा पाए। बोल्या, दादा, तू मेरी कांधा बैठ, पद्दी बैठ। इब दादा बैठा लिया अर भाई बैठा के नै ले गया अपने घर नै। पहले या परंपरा थी, आजकल तो सीधा दिया हुआ है। पहले अगर आप जीम के चले जा हैं ना, पहले बामण अपनी रसोई खुद बनाया करता, सूखा राशन लिया करता, सूखा सीधा। लेकिन अगले के घर ना उनकी रसोई चूल्हे ना लीपता, चूल्हे चाल्हे ना, और जब सोधता तो अपने आप बनामता, क्यों नखरेबाज होया करते ना, खुद बनामता और फेर जीमता और फेर जाता। ये भाई पंडित जी ताई दे दिया दादा ताई सारा सामान, और दादा लाग गया बनावण, और बनामते बनामते और दादा तो लुढ़क गया। इब दादा लुढ़क गया, बूढ़ा था ए भाई, उनने सोची यो और खड़दू हो गया, यो मर्डर केस और लाग गया, यो तो मर गया, न्यू कहेंगे इनने मारया है, मरया यो अपने आप से। इब के करया जा? उनने दोनों धणी बीर बतला लिए, बोले बाणिया का पुराना घर से, खोद के खड्डा आड़े दाब द्यां हां, किसे ना बेरा पाटे। और दूसरी दुकान देख लेंगे, काम धंधे दूसरा शहर, हमने तो काम करना ही है। ये उनने खड्डा खोद लिया, खड्डा खोद्या तो उसमें लिकड़ आया कि मैं, इब लिकड़ आया, पहले तो वो सहम गए, फिर गए दादा ने ठावण, बोल्या, "चल ना तू इन्हें पड़्या रहण दे, सब क्या है ना तू छोड़।" और दादा ने ठा लिया, ना कोई देख लेगा आने कन। इब दादा ने ठाण गए तो दादा तो आग बाळण लाग रहा, फूंक मार रहा, न्यू बोला, "भाई के देखो हो, वो था तेरे भाई का करम गंगा किनारे, और मैं हूँ तेरा करम, और यो जो धन का टोकणा लिकड़ रहा ना, यो तेरा है, मैं यो ए देण आया था तेरे तै।" तो भाई, सबसे पहले है करम करना। बोल बम, बोल बम, कावड़ तै भाई, यो तो गंगा जल ल्याणा है भाई, कावड़ कोन्या या, कावड़ हो माँ बाप को तीर्थ कराना। बहंगी में बैठा के वा कावड़ बनाई थी सरवण ने, और पूरी दुनिया में एक उसने ठाई थी। ना तो भाई मैं ना मानता इन कावड़ा ने। मैं तो कई साल हो गए कावड़ चढ़े, मैं भी ना जा रूँ मंदिर में, और पूरा गाम जाता होगा पर मैं नहीं जा रूँ भाई। मने भाई इसे भागीदार हम नहीं बनते। तो भाई चैनल को जो भी भाई नया आता है हमारे चैनल को सब्सक्राइब कर ले, वीडियो को लाइक कर दे, आगे से आगे शेयर कर दे। देख इतनी बढ़िया बढ़िया मज़ेदार बात लेकर के आया करां हम, इतनी बढ़िया मज़ेदार बात आपने सुनी होगी, सुनी होगी तो याद कोन्या। और भाई याद भी से तो फिर देख लो, इन्हें रिपीट हमने कर दी है। तो भाई तब तक के लिए मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, देखते रहें।